ला दवाई। ए दोपहरिया में फोन करके इतना रोज का लगलू भोकार पार के। बहुत माथा दर्द देत हलो वही से रो रहलियो है। माथा दर्द दे थले जैसे तू न इतना रोई थला। कोई ना कोई तो बात है तभी तो इतना भोकार पार के रो रहा जाना मंजली भौजैया हमरा फोन करके बड़ी गारी दिल को है। है। हैं? जिनका तू 2 महीना पहले बियाह करवेला है। हाँ। हाथ तेरा के तू ही बीचमान हला, तू ही घर के मलकिनी हला, तैयो तो गाड़ी तू ही सुन लेला पहले। बताऊ ना ओकरा कितना करके हम बियाह करवैलियै हल। कहलिए कि ओकरा बियाह हो जेतै। निमन भाई के हम बियाह करवा देलिए ओकरा से कि तनी गोर है वही गुने ना। जे ना सुथर भौजाई खोजले हुए क्या हमर भैया के एकदम सुथर भौजाई चाहिए जी। हमार भैया के गोड़ धोवानियों में ओकरा इनके कोई है तैयो हम बियाह करवा देली कैसे कैसे करके। तो बीचमान तू ही ना हलो। हम का जाने गेली कि अजीब नटलीला करता है। जहानाबाद के सौंसे दुकान नाप दिल हुल कि जे हमर भाई के बियाह है तो जाई तरह तरह के कपड़ा खरीदल हुल तो गरियल को कहला ही ना बतावा। तो तरह तरह के कपड़ा खरीद ली वही सब लगी तो गरिया दिल के 4 लाख रुपया तिलक अलै। हाँ। आ ओकरा 8-9 लाख रुपया के घरे से लगा के गहना चढ़ ले तैयो संतुष्टि ना है कहते कि हमर पैसा बचा लेला जे हमरा गहना ना नीमन चढ़लक हमरा कपड़ा ना नीमन चढ़लक और बनारसी 5,000 के चढ़लक ओकरा ला इतना गाड़ी दिल। तो सुंदर लड़की के 8-9 लाख खर्चा होते हैं। सुंदर लड़की हल थी तो कम से कम 20 लाख के गहना और कपड़ा चाह ली ना। तो बाबूजी 20 लाख तिलकबो तो देती तो तो लड़की देती ना 4 लाख तो खोजला हुआ सुंदर तो हमार सुंदर भौजाई रहता। तो यही सुंदर तो खोजलिए तो माइयो के हमर गाड़ी दिल के हमरो दिल के नाच रहे है। ठीक कल थी बहुत बढ़िया। 1 महीना पहले बियाहवा के चल गए उछला यहाँ से कि ना जाई थी मलकिनी बना अल्लाह। हम का जाने गेली सही काल जाई कि जेना देख ली ये सर जो देख लेल के केस है। बड़ी देर से समझ में आलो। मना कर रहा नो घड़ी कि मत जा। हाँ अब तो बहुत ऐसा हमरा गलती होलो कि हम का कहियो। जेबा नहीं है बिहान का टिकट कर दियो। हम काला नैहर जबे अब हम नैहर जा रहे हैं। ना नैहर नैहर जपित रहा है नैहर जाम नैहर जाम तो टिकटवा करके कर दहियो जाके होके आवा जरी मंझली भौजी से मिल के आवा। ओकरा मुंह देखे के मने न करी थी ओकरा ही हम जाइए तो मैयो छूट जीता तू। मैया छूट जाए चाहे भौजाइया छूट जाए बताऊं तो ओकर बियाह में आओ पैसा तो हम लगा दिलिए हैं ये हमरा से चोरल का पैसवा। हाँ जो तनी मनी हमरा भी रहा लग जो ओकरे बियाह में हम खर्चा कर दिलिए। आऊ हमरा कहते गोड़ धोवाउनी ला तोरा ला हम अंगूठी लेके गेलियो हमारा अंगूठी बिक दी है हमरा अंगूठी दे दी है लगी थी कि मुंह पर पकड़ के बिक दी देवे करिए। अब बीघा चाहे जे करे तोहनी ननद हो जाए के हिस्सा हो तोहनी समझे हमरा तो कोई मतलब ना हलो। हम तो ओ घड़ी कह लियो कि मत जा ना तो सबसे पहले तोरे मथवा कुछ है तू सुनला ना तो हमरा मन के शांति एकदम मिल लो काहे कि हमर बात पर तो चला ना हला अपन उछलल गेला यहाँ से कि 1 महीना पहले ही जाए कि भाई के बियाह है जी। ला भाई के 1 महीना पहले बियाह में गेला और 2 महीना बाद गाड़ी सुन ला ज्यादा देर भी तो ना लगलो। रिजल्ट आवा है हमरो पता है लेकिन इतना जल्दी रिजल्ट है हमरा पता ना है। आओ सुन बा चिंता काला केले है मथवा फुट तो मजा है हमरा तो ननद हो जाए के बियाह